चार छोरी छ कलागो, स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण। हा बा। बरोबर छ? हा बरं। बरोबर। वा। पण एवढी संत के। काय? स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण, पाचवा देव अंतिकरण। परा पसंती, मध्यमा वैखरी, पाचवी अनुर। अनुर्वाचा। से शरीरेन पाच पाच लागेवाळ वस्तू। हा। पण शरीरेर रचनाच वेगळी छ। हा बा। अन आपणेन नाम कुणसो लेर छ। हा म्हणी। तोन बोल, हमार महाराज को। हा, को। तोन बोलेर विये तो बोल रे, तोन बोलतू आतो विये तो। हो। तोन सणतू आतो विये तो सांभळ रे, तोन आटातो विये तो। तो, वा रे बाबा। बरोबर छ। हा म्हणी। पण संभळायच केन? हा म्हणी। माऊली। हा। नेमकाच येम संभळायच केन? हा बरं, देखनी। येम सांभळेवाळो कुण छ? हा। येम सांभळेवाळो कुण छ? येम सांभळेवाळेन एकला इने की ये बापुरो सांभळेवाळो चलो गो। हा बरं। सांभळेवाळो। हा, चलो गो। ज्ञान घणो वेगळो छ। हा। ज्ञानेमा बकम बदल छ। हा। पण ज्ञान वळखेवाळो, अब एवढी विठू पेपरेर भजन 1 मिनिट सांभळलो। हा। पण पारखी लागच ज्ञान। हा म्हणी। ज्ञान काई छ। हा, देखनी। पण वो जर नामच मालम वेगो नी, वो मनक्यान वळख वेगी नी। हा तो। तो कती जायेर गरज छेनी रे। कती जायेर गरज छेनी। जन भजन केरो छ। हा। वेराळू रे वो। नामेर गरज छ। हा बा। पण नाम भजीची केती? हा बा, देखनी। नाम भजीची केती? हा। अरे, ई वाचा तो वैखरी छ, अनुर्वाचा छेनी। वा रे वा। पण नाम भजीची केती? हा। एवढी तो के संत। हा के। न लागे जीभेर हात। अरे बाबा। न हाले ओठ कंठ, न लागे जीभेर हात। हा। राम भजे राम खुद पलंग पर आराम। आराम। अक्षर कतरा? भलाय सर अक्षर मालम चावछ। हा बनी। 15.5 अक्षरे जाई। अरे बाबा। म मार मनेती काहीच बोलू नी। हा बरं। ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीम लको। हा। 15.5व्या ते रजवस्तैनी तैसी तुतीयाच्या बोलणी. वा। फुगियाच माता ठेवू चरणी हेती भले. अरे बाबा। एकलेती वेईनी। हा बरं। साहेब, एकलेती वेईनी। वेईनी, वेईनी। ते पेटेचे चेरे सेरे तयम. हृदयी बंदीखाना केला, हा। आत विठ्ठल कोंडिला. अरे वा। जो शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळतिया झाला. वा, वा। शब्द ते केलिया झाडाझोडी. हा। शब्द केलिया झाडाझोडी, अरे वा। विठ्ठल पायी घातलिया बेडी. पण नाम कुणसो? कुणसो रे? अभी एवढी नामे सेना, हा। लालशाही मार मिळत मग कोणी? हा बनी। हरी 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 मंत्र हा शिवाचा. वा, वा। म्हणती जे वाचा तया मोक्षे. वा, वा। नाम कुणसो लिखी? हा, कुणसो? हरिरो। हा बनी। हरी हरी हरी। हा, मंत्र शिवेरो। शिवाचा, म्हणतील जे वाचा तया वा। मोक्षे। वा, वा। एवढी केरेच। हा, वा। राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. या विना साधन पै सोपे, वाहत असे अन्न विठोबाचे. वा, वा। सोगन खान के दिनो. हा। वाहत असे अन्न, हा, विठोबाचे. वा रे बाबा। नाम केरो लोचो। हा, केरो लोचो। भजन केरो चा। हा। वेराळू देव। ए भिया, ए भिया। हा। ए छोरा, ए भिया, वरा। केन? कोण आहे? मुकाबला सर्व बोलायची। हा, हीच भजन। विठ्ठल परमाती बोला, आप मुकाबला बोला। मुकाबला कुणसो कर रोज, मुकाबला पण भजन सामी। चालू नाही तुम। ही कुणसो भजन बोल रोज भजन। मुकाबला काहीचा। हा। भजन सांभळत आंगाड्या। वेराळू रे ओ नामेरी। भिया, पिसा विचार मत रे। तो जर पिसा दिनो, तो मारी स्टेट बढ़ जाए। हनू काई छे। ई मध्या तुम्हार, येन पण एक भाषण केतु छू तो। ई रामराव महाराजेर चेला छ। हा, बरं। काई विषय म्हटलं तू? हा। इस्लापुरेन दारू। मुकाबला पॉइंट सांभळलं। हा। कोई केतो। हा, बरे। पॉइंट नाकरो छो, मुकाबला सुरू, आतेती मुकाबला सुरुवात। हा, चालेल बाबा। एक मनक्या, चार मनक्या तो ग्रुप पे ग्रुप उभे वेरे। हा, बरे। नायक नाना। हो। चार मनक्या उभे वेरे। हा। मुकाबला पॉइंट। हा बा। एक रा आदिवासीरो। हा, बरे। एक रा मराठारो। मराठारो। एक रा बामणेरो। हा, एक रा एक गोरमाटी। गोरमाटीरो। चार मनक्या र चार। पण गोरमाटीरो छोरा काई खूण छ। हा। जब आपण दुसरे विषय में लाभ जाए तुमने। वा। वेताय काई मुकाबला? ज्ञानेश्वर महाराज की। हा, ज्ञानेश्वर महाराज की। हा बा। अब ओन म फोने पे केतो छू हनू हनू। हा बा। देखो काई मुकाबला। अरे समाज ये खोटो चालू छ। कमेंटेम तम हमने तमने काई छे, तम फक्त मुकाबला सांभळो छो भिया। हा। तम सांभळो छो। वा। हमारी याडी मोठे मोठे देवर रच, हेटेती कमेंटे लक लकन देवाळी ये बेटे चुको। हा बा। एक गोर शिकवाडी वाळ हमार लार लार टेंबा। हा। काई समाज सदार रे तो बता, काई तमने लाज सकत। हा बा। ई गत कस वेरी हमने ती तमार खरो 14 वर्गेर पुस्तकेम र माऊली। हा, काई र? बापेर नाम र महादेव। हा। बापेर नाम र महादेव। वा। आणि बेटा नाम र गंगाराम। हा। महादेव आणि गंगाराम दोई बी बाप बेटा। वा। वो गदा लेन जा रे। हा, जा रे। दोई वेन? हा, गदा लेन। गदा लेन जा रे। हा, बनी। पण पैदलच जा रे। हा। भिया सरी को आहे। हा। अरे काय अक्कल है रे म्हणे, गाढव कासाठी? हा। हे गाढव कासाठी? बसासाठी। पण ते बापेन केला बा, हा। खूप भेटतो के लागो, हा। मग पैदल चालू। चालू छु। बापेन गदा बसार दिनो, हा, बेटा पैदल। बेटा पैदल चालू। हा, बनी। दुसरो वो भिया सरी को आहे। हा। अक्कल है का म्हणे? हा। आता तुला काय म्हणे लग्न करायचं? हा। अरे म्हातारा झाला ना, अरे तुझी संतती आहे ना म्हणे ती। हा, बरं। त्याला बसू दे ना। हा। अरे वर खरोच निकला गो। हा, बनी। बाप उतर गो। हा, बेटा। बेटा बेस गो। हा, बनी। ए, तिसरा, ए, लाज है का? हा। बापाला पाया ना। हा। आणि तू वरी बसून? तू गद्यावर? गाढवावर बसून। हा। तोही बेस गे। वा। चौथो नाना सरी को आहे। हा। अरे या गाढवात काय जीव कीव है की नाही म्हणे? हा, वा। दोई आकातन माते बोलले, आणि प्रश्नेर उत्तर दिले। आता ऐकावे तरी कुणाचे केला? वा, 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 वा। सांभळा की। हा? एकच कमेंट याडी गाळी तशी याडी, मारी याडी पार्वती सरीक सोन गाळी करू लागच। हा, बरं। सोने सरीक राठोडे बेटी, मंदे मेलेचा, विठू बेप केला तू। वा। गोळी गाळी तर लोक कमेंट। हा, बनी। भिया भला ते वीर हमार वस्त जे वत, हम मनोरंजन, समाज प्रबोधन, समाजेन काही लागत, ही केवळ मधुकर महाराज छु। वा, वा। तो काही बोला, देखरो छू मन चालत काही, काही जमत काही। भिया तमने जर भांगाड्या विठू गाळी देती भजन वेळी रा, हा, बरं। तमने सवय चढवेलीच। वा। डॉक्टर दिले मत हात चालू, डॉक्टर अपमान, अरे उकळी तरी बेटाचा। डॉक्टर केरी तरी बेटाचा, हा, बरं। मधुकर महाराजेर वो अपमान कररोच। वा। काही करी ती। हा, बरं। काही वो पिसा पिसा काही लढाई लगाय सरू पिसाच काही। आणि वो जे जायवाळा आत्मा। वा। हम लढे ती वो आत्मा कत जाय? हा, देख नी। अरे लोकुर कीर्तनकार 1.5 तास कीर्तन करच। वा। 1.5 तास। वर पग धोच राजा। हा बनी। आणि गोरमाटी भजन्यान गाळी धोचो। हा। काही हम काही लारेर जन्मेर पापी छा। हा, देख रा। सेवा भायार वाजाच रे। हा, बरं। अरे ई नंगारा। हा। वो नंगारा सेवा भायार रे। हा, बरं। अरे हमने कळो कोनी। पाठी। हा। नवल विशेष सेवेन अंगाराच्या गोटी, देव न लागे अज्ञानाच्या पाठी। पाठी। सुज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटी नाचली का। अरे सेवा भाया गाळी दे सारू अंगारा कोनी दिनो। हा, बरं। सेवा भाया भांडगाळी करे सारू अंगारा कोनी दिनो। जत अंगारारो घोर वोत सदर जाये गोर। वा। सदर जाये गोर वोत धात जाये कोर। कोर। सतेरो रिये जोर। हा, बरं। हम सते फतेती अंगारा वजान देखा काचा। अन हमार समाज हमनेन कच गाळी तो धन्यवाद। जनार तो शब्द कशेर कडी वीक लागे। का? म केरो छू शाळा शिकाव। हा। औलाद आच रकाडो। हा। पुस्तके मारी वाते केरे कोनी, विटू पेपरेरी वाते कोनी केरे, तमनेन हितेरी वाते केरे छा। हा बनी। काई भजन बोलारे छो, काई ताल छ। चाले तो दादा, तम ते जे कियो, अब तम घंटा केन केवाळ छो, काई दन ई वेळा आयवाळ छ। ए महाराज, तम दोई निस नंगे वेन जर कार्यक्रम करे तो आहो। बापू, म वो लायकी महाराज छेनी। जर हिरारी ए संते रे। सत्य तोळी मेरे माय बाप हो, सत्य तोळी मन छोरा के। हा। ना, ना। ओ। मन छोरा के। हा, बनी। मन काई कोनी वाटो। हा। म भारती सोबत, सावित्री सोबत, लीला सोबत मुकाबलाच करला, मन छोरा के होते तोळी। हा, बनी। पण मन बाप केन लगे। हा। जरशिक मार भजन ढळके। जरशिक मन बाप के जना ढळके। हा बा। आ मन मार छोरी छोरा नाना केरोच। वा। मार छोरा छोरी मन दादा केरी। तरी म वोच धर्मे मार म जर आता बकेडी आता भजन बोलियो, मार काई औलाद सदरीये। हा बा। अरे ये पिसा ले जाय ती काई मार प्रगती विये, काई मार समजा पर आछे मार्गेन लागिये। वा। काई लागिये माय बापो, विचार करा, विचार करा, म तमारो कोईतरी छू रे बेटा, तारो कोईतरी छू। म करताणी आयो छू, तार भाषा मन पट्टी, गोरमाटी बोलो। वा। मार सगा सी करताणी आयो रे, म ये पिसा गिसा काई छू, मन तारीख ठेरावळो, चव्हाण मामा विचार, मामा केतनी मको, अन भियाईच, अरे म वो पिसा लोभी मनक्या छेनी ना। हा बा। अरे म सेवा भायार चौकडी रामराव बापूर शिष्य छू, म ये पिसा काईच करेवाळो छू रे। वा। काई करू या पिसान? हा बरा। काई मार गामेर डॉक्टर मोरो सेवालाल खाले ना, डॉक्टर। हा। जेरकन 15 कोटी रुपया र, जेन 1 रुपया कोनी बांधे रे वो सोबत। अन तू पिसा न दिस तो मार पिसा दी काई छेनी। फक्त प्रेम दे रे, पिसा रे दे। ताकने बेटा मन प्रेम दे रे। कधी जर म तू किती मन दारू पीची। काई झाली कमाल छे दास। येतो कोणी? बंद कर। चाल।